विधायक बृजमोहन अग्रवाल ह कहिन कि हिंदू राष्ट्र बनाए के मुद्दा राजनीतिक मुद्दा नइ हे, बल्कि ए ह देश के मुद्दा हे। प्रदेश म चलत हिंदू स्वाभिमान जागरण विशाल धर्म सभा, जेमा देश भर ले साधु संत मन आए हे। प्रदेश म धर्मांतरण, गौ तस्करी अइसन विषय म जागरूक करे बर अउ अपन सनातनी संस्कृति ल आगू बढ़ाए बर। फेर एमा प्रदेश के कांग्रेस कार्यकर्ता मन काबर दिखाई नइ देवत हे? कार्यकर्ता मन ल साधु संत के स्वागत करना चाहिए, फेर ओमन ए विषय म टिप्पणी करत हे। धर्म दिल्ली का नहीं है, छत्तीसगढ़ का नहीं है, धर्म पूरे विश्व का है। जो सनातन धर्म है, वो सनातन धर्म के लिए अयोध्या में प्रभु राम भगवान के मंदिर को बनाने के लिए, काशी विश्वनाथ की मुक्ति के लिए, मथुरा की मुक्ति के लिए लाखों संतों ने अपना बलिदान दिया, अपनी आहुति दी है। आज उनका सपना पूरा हो रहा है। और जो छत्तीसगढ़ में धर्मांतरण के माध्यम से राष्ट्रांतरण हो रहा है, राष्ट्र विरोधी गतिविधियां चल रही हैं मुख्यमंत्री जी के नेतृत्व में, उसके कारण संत छत्तीसगढ़ में घूम रहे हैं। तो मुख्यमंत्री जी घबराए हुए हैं, उनको घबराने की जरूरत क्या है? वो तो बोलते हैं कि माँ कौशल्या की जन्मभूमि को हम बना रहे हैं। तो अगर माँ कौशल्या की जन्मभूमि और प्रभु राम के भक्त हैं, तो उनको तो यहाँ पर आकर संतों का स्वागत करना चाहिए। ए कोई राजनीतिक मुद्दा नइ हे, ये हमर जम्मो मन के जिम्मेदारी हे, अपन देश बर, अपन मातृभूमि बर। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर।